मंगलम। नमस्कार. आमगेले श्री संस्थान गोकर्ण परतगाळी मठाबद्दल आणि आमगे स्वाम्याबद्दल हे उत्सवा वेळारी कसल मनांत विचार आयल्या ताज्याबद्दल एक 4 पंक्ती हांव कविता बरयल्या कोंकणींतू. ती आता तुमकां सांगून दाखयता. 550 वर्षा परंपरा आशिल्लो परतगाळी मठ प्राचीन. भक्ती, सेवा, जिद्द, परिश्रम हे समन्वयान जाल्ले नूतनीकरण. भव्य दिव्य नयनरम्य मठ पुनर्बांधणीचो प्रवास. उब राबलो एकतेचो शांततेचो तेजोमय मठ अति खास. प्रत्येक नव्य फातरांतल्यान दिसता पोरनो उज्ज्वल इतिहास. विद्याधीश स्वामीजी म्हळ्यारी असामान्य क्षमता, दूरदृष्टी आणि गतिशील गुरु हे देवा समान. वचनबद्ध स्पष्ट उपदेश करतले गुरुले आमकां अभिमान. दाखवून दिले भक्तांक विशाल सुंदर मठ आणि संस्कारमय वाट. अस्सल दयाळू स्वामीजीले आमकां समाजांतू मेळ्ळ्या साथ. हो अनुपम समारंभ उत्सव पळोवच्याक कन दिलो अवकाश. तांगेल कीर्ती पावते आसा जगभर जशी सूर्यप्रकाश. आकाशा पावतल तशी तेजस्वी 77 फुटाची प्रतिमा श्रीरामाली आता सतत मेळतली भक्तांक देवाल्या कृपेची सावली. आमगेल्या समाजा जन अति भाग्यवान. अद्वितीय गुरु आमगेले दित्ताची सर्वांक मना समाधान. आमगेल गुरुवर्यांक शतशः नमन, शतशः नमन, शतशः नमन. नमस्कार.